शहरबीन के समईन को अशफाक लोन का सलाम पहुंचे। आज के खास मौज़ूआत हैं: वज़ीर आज़म का रोजगार मेला, 51,000 तकर्रुरनामे तकसीम। बानिहाल में अलमनाक हादिसा, 5 अफराद जाम बहक। ख़वातीन को बाइख्तियार बनाना हुकूमत के अवलीन तरजीहात में शामिल, लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा। और पुलवामा जिले में भेड़ पालन उरूज पर। मौज़ूआत की तफसील जरा देर बाद। शहरबीन आप आकाशवाणी श्रीनगर से मीडियम वेव और FM के अलावा आकाशवाणी कुपवाड़ा और भद्रवा के साथ साथ DTH और आकाशवाणी के मोबाइल ऐप पे सुन रहे हैं। वज़ीर आज़म रोजगार मेले के तहत आज नॉर्दर्न रेलवे जम्मू डिवीजन के एहतमाम से कन्वेंशन सेंटर में मुनक्किद एक तकरीब के दौरान 237 उम्मीदवारों को तकर्रुरनामे सौंपे गए। ये तकर्रुरनामे मरकजी वज़ीर ममलूकत जितिन प्रसाद ने लोकसभा के रुकन जुगल किशोर की मौजूदगी में उम्मीदवारों को सौंपे। वाज़ेह है कि इस प्रोग्राम के दौरान वज़ीर आज़म नरेंद्र मोदी ने 16वें रोजगार मेले के तहत मुल्क भर के 51,000 नौजवानों को वीडियो कॉन्फ्रेंसिंग के जरिए तकर्रुरनामे सौंपे। इस सिलसिले में ये जम्मू डिवीजन का पहला रोजगार मेला था जो डिवीजनल रेलवे मैनेजर विवेक कुमार की क़यादत में जम्मू डिवीजन के क़याम के बाद मुनक़िद हुआ। याद रहे कि यह रोजगार मेला वज़ीर आज़म की जानिब से 22 अक्टूबर 2022 को मिशन मोड के तहत शुरू किया गया था। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा ने आज आर्मी गुडविल स्कूल बलपुरा शुपिया में ख़वातीन के वोकेशनल ट्रेनिंग कोर्स की इख्तितामी तकरीब में शिरकत की। इस मौके पर उन्होंने शुपिया समेत पुलवामा, कुलगाम, बड़गाम, अनंतनाग और पांपुर के 5 दीगर मराकज़ में तरबियत मुकम्मल करने वाली ख़वातीन को मुबारकबाद पेश की। वाज़ेह है कि इस प्रोग्राम के तहत मजमूई तौर पर 1,481 ख़वातीन को वोकेशनल और लाइफ स्किल्स तरबियत फराहम की गई, जिनमें हालिया कोर्स की 125 ख़वातीन भी शामिल हैं। लेफ्टिनेंट गवर्नर ने तकरीब में इजहार ख्याल करते हुए कहा कि वज़ीर आज़म नरेंद्र मोदी की क़यादत में ख़वातीन को बाइख्तियार बनाना एक अवामी तहरीक बन चुकी है और जम्मू कश्मीर में ख़वातीन की समाजी और इक़्तिसादी तरक्की हुकूमत की अवलीन तरजीह है। LG मौसूफ ने फ़ौज की समाजी खिदमात और कम्युनिटी इंगेजमेंट सरगर्मियों को भी खिराज तहसीन पेश किया। वाज़ेह है कि इस तकरीब में कोर कमांडर 15 कोर लेफ्टिनेंट जनरल प्रशांत श्रीवास्तव, GOC विक्टर फोर्स मेजर जनरल धनंजय जोशी, डिवीजनल कमिश्नर कश्मीर विजय कुमार बिधूरी, DIG जनूबी कश्मीर जावेद इकबाल मत्तू और दीगर अफसरान मौजूद थे। एक रिपोर्ट के साथ शुपिया से फैयाज वानी। जम्मू कश्मीर में अदम एतमाद के बयानी का खात्मा हो चुका है और अब यहाँ तामीर तरक्की का नया दौर शुरू हुआ है। गुज़श्ता 5 वर्षों के दौरान यूनियन टेरिटरी में मुख्तलिफ शोबाजात में इनकलाबी तब्दीली आई है, जिसमें तालीम, एग्रीकल्चर, हॉर्टिकल्चर, ख़वातीन की खुदमुख्तारी और इक्तिसादी शोबे काबिल जिक्र हैं। इन बातों का इज़हार जम्मू कश्मीर के लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा ने आर्मी गुडविल स्कूल शोपियान में मुनक़दा एक तकरीर से खिताब करते हुए किया। उन्हें कहा कि गुमराहकुन ज़हनियत और झूठे बयाने का दौर खत्म हो चुका है और इस तरह की ज़हनियत के लोग कम्युनिटी को आर्मी गुडविल स्कूलों में शिरकत करने से रोकते थे और एक वक्त ऐसा भी था जब लोगों से कहा जाता था कि वो अपने बच्चों को इन स्कूलों में न भेजे, जबकि खौफ और अदम-ए-एतमाद पैदा करने के लिए झूठे बयाने बनाए जाते थे। लेकिन मैं पूछता हूँ कि अगर हमारे बहादुर सिपाही हमारी सरहदों को हिफाजत कर सकते हैं तो वो हमारे बच्चों की तालीम में मदद क्यों नहीं कर सकते। ताहम लेफ्टिनेंट गवर्नर ने यह वाज़ेह किया कि गुज़श्ता 5 वर्षों के दौरान इस तरह का प्रोपेगेंडा मुकम्मल तौर दफन हो चुका है और अब इन तालीमी इदारों में फराहम की जाने वाली तालीम की कदर और कीमत वो समझ रहे हैं। उनका कहना था कि आर्मी गुडविल तालीमी इदारे दूर दराज और गैर यकीनी सूरत हाल से 2-4 इलाकों में उम्मीद और अपॉर्चुनिटी की अलामत बन चुके हैं और आज इन स्कूलों में तलबा न सिर्फ जदीद तालीम से आरास्ता हो रहे हैं बल्कि वो जिम्मेदार शहरी भी बन रहे हैं। गवर्नर मसूद ने खत्ते में ख़वातीन की नुमाया तरक्की और कामयाबी को उजागर करते हुए कहा कि जम्मू कश्मीर में हजारों ख़वातीन ने सेल्फ हेल्प ग्रुप्स में शमूलियत इख्तियार की है और अब वो ख़वातीन नौकरी मांगने वाली नहीं बल्कि नौकरी देने वाली बन गई है। मरकजी मामलत वाली नेशनल रूरल लाइवलीहुड मिशन, उम्मीद और तेजस्वी जैसी फ्लैगशिप स्कीमों का हवाला देते हुए उन्होंने कहा कि ये प्रोग्राम न सिर्फ मालियाती टूल्स हैं बल्कि ये तब्दीली के प्लेटफॉर्म है और इन इकदाम के जरिए ख़वातीन को हुनर पर मबनी तरबियत, माली इमदाद और मुकम्मल तौर रहनुमाई मिल रही है और इस अमल से ख़वातीन न सिर्फ अपने कारोबार कायम कर रही है बल्कि इक़्तिसादी खुदमुख्तारी भी हासिल कर रही है। लेफ्टिनेंट गवर्नर ने मजीद कहा कि दी इलाकों खासकर शोपियान जिले में मुकामी सतह के सेल्फ हेल्प ग्रुप के जरिए ख़वातीन की एक बड़ी तादाद बागबानी,
फूड प्रोसेसिंग, टेलरिंग और जरी कारोबार जैसे शोबों में सरगर्म है और उनके चेहरों पर एतमाद ये सब कुछ बता देता है कि वो खुद पर भी यकीन रखती हैं और मुस्तकबिल पर भी। उन्होंने कहा कि जम्मू कश्मीर यूनियन टेरिटरी में गुज़श्ता 5 वर्षों के दौरान मईशत दुगनी हो गई है, जो गुड गवर्नेंस, बेहतर कवानीन व तरबियत और तरक्याती अमल में अवामी शिरकत में इजाफे की वजह से मुमकिन हुआ है। और ये तरक्की सिर्फ एदाद शुमार में नहीं बल्कि बेहतर राब्ता सड़कों, स्कूलों, डिजिटल इंफ्रास्ट्रक्चर और रोजगार में नजर आती है और हमें उम्मीद है कि इस साल भी ये रुझान जारी रहेगा। इसी सोपैया में गुलशन भट्ट ने अपना मिल्क यूनिट प्रारंभ किया था। ऐसे अनेक उदाहरण हैं जहां नारी शक्ति के संकल्प को संसाधन मिले तो उनके सपनों को पूरा करने में उन्हें विलंब नहीं लगा। विमेन एंटरप्रेन्योर्स का कार्य क्षेत्र घरेलू और कुटीर उद्योग तक ही पहले सीमित हुआ करता था। 5 वर्षों में इसमें बड़ा बदलाव आया है। 2 साल पहले मैं गया था, पैडी कल्टीवेशन जब प्रारंभ हुआ था तो HADP होलिस्टिक एग्रीकल्चर डेवलपमेंट प्लान जो 2022 में यहाँ प्रारंभ हुआ था, और मैं कह सकता हूँ कि बहुत सोच विचार करके देश के जाने माने कृषि विशेषज्ञों की सलाह से जम्मू कश्मीर की इकोनॉमी में एग्रीकल्चर और एलाइड सेक्टर का जो कंट्रीब्यूशन है उसे 5 वर्ष में कैसे दोगुना किया जा सकता है, इसको ध्यान में रख करके HADP बनी थी। कृषि वैज्ञानिकों ने और हमारे कृषि विभाग के और एलाइड डिपार्टमेंट्स के अधिकारियों ने मिलकर के 29 प्रोजेक्ट डिफाइन किए थे और कोई प्रोजेक्ट साइलो में नहीं था, इंटरकनेक्टेड था। लगभग 70% आबादी जम्मू कश्मीर की कृषि और उससे संबंधित एग्रीकल्चर और एलाइड एक्टिविटीज पर ही अपना जीवन यापन करती है। उस दिन मैं कुछ इसके वित्त वर्ष में 3.5 लाख महिलाओं को जम्मू कश्मीर प्रशासन ने प्रोग्रेसिव फार्मिंग की ट्रेनिंग दी और मौजूद संभावनाओं से कैसे वो आगे बढ़ सकती हैं इसकी कोशिश हुई। जो होम स्टे योजना 5 वर्ष पहले यहाँ प्रारंभ हुई थी, मैं कह सकता हूँ कि उसमें 58% होम स्टे हमारी बच्चियां, हमारी महिलाएं चला रही हैं। तकरीब के आखिर पर लेफ्टिनेंट गवर्नर ने मुतअद्दिद खवातीन में तरबियाती इस्नाद और सलाही मशीनें तकसीम की और मुख्तलिफ स्टालों का भी मुआयना किया। आर्मी गुडविल स्कूल में मुनक्किदा तकरीब में लेफ्टिनेंट गवर्नर के अलावा GOC और फौज के मुख्तलिफ यूनिटों के आला तरीन अफसरान के अलावा सिविल इंतजाम के अफसरान, खवातीन और बच्चों के खासी तादाद ने भी शिरकत की। शुपिया से फैयाज वानी की रिपोर्ट आपने सुनी। इधर चीफ सेक्रेटरी अटल डुल्लू ने आज जम्मू कश्मीर में कमजोर और पसमानदा तबकात के लिए चलाई जा रही फलाही स्कीमों के निफाज का जायजा लेने की खातिर एक आला सतही मीटिंग की सदारत की। मीटिंग में प्रिंसिपल सेक्रेटरी सोशल वेलफेयर डिपार्टमेंट अनिल कुमार सिंह, मिशन डायरेक्टर सोशल वेलफेयर जम्मू कश्मीर और दीगर अफसरान शरीक थे। इस मौके पर चीफ सेक्रेटरी ने तमाम आंगनबाड़ी मराकज को बिजली, पीने के पानी, बैतुल खुला और दीगर बुनियादी सहूलियात से आरास्ता करने की हिदायत दी और तरजीही बुनियादों पर सरकारी इमारतों में कायम मराकज को बेहतर बनाने पर जोर दिया। उन्होंने मिशन पोषण के तहत ग़िज़ाइयत से मुतल्लिक स्कीमों के नताइज की सख्त मॉनिटरिंग की ताकीद करते हुए कहा कि बच्चों, नौउम्र लड़कियों और दूध पिलाने वाली माओं के लिए नताइज को मापना कुली बेहतरी के लिए लाजमी है। समन कल शाम जब शहरबीन अपने इख्तिताम को पहुंचने वाला था, लगभग उसी वक्त बानिहाल के उखड़ाल इलाके में एक दिलदोज हादसा पेश आया। इतलात के मुताबिक कल शाम लगभग 7:30 बजे उखड़ाल इलाके में एक टाटा सुमो गाड़ी ड्राइवर के काबू से बाहर होकर 600 फुट गहरी खाई में जा गिरी, जिसके नतीजे में मौके पर ही 2 अफराद जाँ बहक हुए, जबकि दीगर 4 अफराद जो गाड़ी में सवार थे शदीद तौर पर जख्मी हो गए। अलबत्ता जख्मी हुए अफराद में से मजीद 3 जख्मों की ताब न लाकर चल बसे। एक रिपोर्ट के साथ मोहम्मद तस्कीन। कल शाम जिला रामबन की तहसील उकरहाल पुगल परिस्तान में टाटा सोमो के एक दिलदोज हादसे में 5 अफराद लुकमाजल हुए हैं, जबकि एक शख्स जख्मी हुआ है और वो GMC अनंतनाग में जेर इलाज है। खौफनाक हादसे का शिकार हुई इस टाटा सोमो में सवार 6 में से 3 मुसाफिर मुकामी ड्राइवर, 1 बस कंडक्टर और 1 मुसाफिर अजजान हुए हैं, जबकि 1 बस कंडक्टर जख्मी है।
یہ المناک حادثہ کل شام قریب 7:30 بجے اس وقت پیش آیا جب ایک ٹاٹا سومو گاڑی اکرہال سینا بتی رابطہ سڑک پر مدینہ مسجد ہل سینا بتی کے پاس ڈرائیور کے قابو سے باہر ہو کر کم از کم 600 فٹ گہری کھائی میں گر گئی اور اس حادثے میں 2 افراد موقع پر ہی لقمہ ہوئے، جبکہ مقامی لوگوں نے بچاؤ کارروائیوں کے بعد تباہ ہوئی ٹاٹا سومو سے 4 شدید زخمیوں کو پرائمری ہیلتھ سینٹر اکرہال پہنچایا، جہاں ابتدائی طبی امداد فراہم کرنے کے بعد 4 شدید زخمیوں کو سب ضلع ہسپتال بانہال منتقل کیا گیا تھا۔ بلاک میڈیکل آفیسر بانہال ڈاکٹر شبیر احمد ڈار نے شہربین کو بتایا کہ بانہال لائے گئے 4 زخمیوں میں سے ایک زخمی نے ہسپتال پہنچنے پر دم توڑ کر مرنے والوں کی تعداد کو 3 تک پہنچایا تھا اور بانہال ہسپتال سے 3 شدید زخمیوں کو بہتر علاج کے لیے گورنمنٹ میڈیکل کالج اننت ناگ منتقل کیا گیا تھا، لیکن جی ایم سی اننت ناگ منتقلی کے دوران 3 میں سے ایک اور زخمی نے قاضی گنڈ کے قریب دم توڑ دیا، جبکہ آج صبح شیر کشمیر انسٹیٹیوٹ آف میڈیکل سائنس سورا میں ایک اور زخمی زندگی کی جنگ ہار گیا اور یوں اس حادثے میں مرنے والوں کی تعداد 5 تک پہنچ گئی ہے۔ بانہال اور اکرہال میں تعینات ڈاکٹروں نے بتایا کہ لقمہ اجل بنے افراد میں بیشتر کو شدید اندرونی اور بیرونی زخم آئے تھے۔ رنج و غم میں ڈوبے سینا بتی اور پگل پرستان کے مقامی لوگوں نے شہربین کو بتایا کہ یہ ٹاٹا سومو رامبن سینا بتی کے درمیان چلتی تھی اور دن بھر اپنا کام انجام دینے کے بعد یہ بد نصیب ٹاٹا سومو کل شام سینا بتی بس سٹینڈ سے مقامی گاڑیوں کے 2 اور ڈرائیوروں، 2 کنڈکٹروں اور ایک سواری کو لے کر اپنے گھروں کو روانہ ہوئی تھی، لیکن اپنی منزل یعنی اپنے گھروں کو پہنچنے سے 2 کلومیٹر پہلے ہی موت نے ان کا راستہ روک لیا اور یہ ٹاٹا سومو حادثے کا شکار ہو کر 5 افراد کی موت کا باعث بن گئی۔ لوگوں کا الزام ہے کہ اکرہال ہسپتال سے قریب 15 کلومیٹر دور سینا بتی اور پرستان کے دیہات کے لیے سینا بتی میں قائم نیو ٹائپ پرائمری ہیلتھ سینٹر کی ایمبولینس پچھلے قریب 7-8 سالوں سے کئی اور لی گئی ہے، جس کی وجہ سے کل پیش آئے حادثے کے بعد زخمیوں کو مقامی گاڑیوں میں بھر کر پی ایچ سی اکرہال پہنچایا گیا۔ پولیس نے اس حادثے میں مرنے والوں کی شناخت حادثے کا شکار ہوئی ٹاٹا سومو کے 41 سالہ ڈرائیور اور مالک محمد رفیق گجر ولد احمد گجر، رامبن سینا بتی بس کے 30 سالہ ڈرائیور توقیر احمد بٹ ولد غلام محمد بٹ، ایک اور گاڑی کے 21 سالہ ڈرائیور اعجاز احمد بٹ ولد نثار احمد بٹ، 24 سالہ بس کنڈکٹر شکیل احمد ولد عبدالرشید بٹ ساکنان گجراڑا پرستان اور 40 سالہ مسافر عبداللطیف گوجر ولد غلام حسین ساکنا لل کھیل بنگارا کے طور کی ہے۔ اس حادثے میں 18 سالہ بس کنڈکٹر یاور احمد بٹ ولد مشتاق احمد بٹ زخمی ہوا ہے اور وہ جی ایم سی اننت ناگ میں زیر علاج ہے اور اس کی حالت کل کے مقابلے میں قدرے بہتر بتائی جاتی ہے۔ اس حادثے میں لقمہ جل بنے افراد کے لواحقین سے اپنی ہمدردی اور بھرپور مدد کا اعلان کرتے ہوئے ڈپٹی کمشنر رامبن محمد الیاس خان نے مہلوکین کے پسماندگان کے حق میں پوری امداد کے طور پر 1 لاکھ روپے کی رقم واگزار کرنے کا اعلان کیا ہے، جبکہ حادثے میں واحد باعث نکلے زخمی کے حق میں 25,000 روپے کی امداد کا اعلان کیا گیا ہے۔ ممبر اسمبلی رامبن ارجن سنگھ راجو اور ممبر اسمبلی بانہال سجاد شاہین نے اس حادثے میں 5 قیمتی جانوں کے ضیاع پر اپنے رنج و غم کا اظہار کرتے ہوئے لواحقین سے اپنی ہمدردی کا اظہار کیا ہے۔ رامسو پولیس نے اس معاملے میں ایک کیس درج کر کے حادثے کی وجوہات کا پتہ لگانے کے لیے مزید تحقیقات شروع کر دی ہے۔ اکھڑال بانہال میں سڑک حادثہ، 5 افراد جاں بحق۔ محمد تسکین کی رپورٹ آپ نے سنی۔ رپورٹ کے دوران محمد تسکین نے واضح کیا کہ جس علاقے میں حادثہ پیش آیا وہاں کے اسپتال سے منسلک ایمبولینس کئی برس پہلے وہاں سے منتقل کر کے کسی اور اسپتال کے مصرف میں رکھا گیا ہے۔ اسے ستم ظریفی نہیں تو اور کیا کہیں کہ اسپتال میں ایمبولینس نہ ہونے کے باعث شدید طور پر زخمی ہونے والے افراد کو مناسب علاج فراہم کرنے کے لیے عام گاڑیاں ڈھونڈنا پڑتی ہیں جن میں بنیادی طبی امداد کا بھی کوئی سامان نہیں ہوتا۔ اس سلسلے میں محکمہ صحت جتنا جلدی بیدار ہو اتنا اچھا ہے۔ ادھر بڑگام سے یونس پرے کی اطلاع ہے کہ بیروا علاقے میں آج صبح ایک افسوسناک حادثہ پیش آیا جب میونسپل کمیٹی بیروا کا ایک صفائی کرمچاری 40 سالہ فاروق احمد واضح ساکنہ بیروا اس وقت جاں بحق ہوا جب ایک ہوپر گاڑی ڈمپنگ سائٹ کے قریب الٹ گئی۔ اور یونس پرے نے ہی ابھی اطلاع دی ہے کہ بڑگام ضلع کے چاڑورا کے سورسیار علاقے میں آگ لگنے کی ایک واردات میں 3 رہائشی مکان خاکستر ہوئے ہیں،
بتایا جاتا ہے کہ آگ بجھانے کی کارروائی کے دوران فائر سروسز کے کئی اہلکار زخمی ہوئے ہیں جنہیں اسپتال میں داخل کرایا گیا ہے۔ بتایا جاتا ہے کہ آگ ایک رہائشی مکان سے نمودار ہوئی اور اس نے آنن فانن 2 اور مکانوں کو اپنی لپیٹ میں لیا۔ مزید تفاصیل کا انتظار ہے۔ جموں کشمیر کے ہر گھر کی آواز شہربین آپ آکاشوانی سری نگر سے میڈیم ویو اور FM کے علاوہ آکاشوانی کپواڑہ اور بھدرواہ کے ساتھ ساتھ DTH اور آکاشوانی کے موبائل ایپ پہ سن رہے ہیں۔ صوفی بزرگ فقیر وارسی رحیم صاحب کا 36واں سالانہ عرس کل 13 جولائی کو ان کے آستانہ عالیہ واقع مشلی محلہ نزدیک اسلامیہ کالج گوجوارہ سری نگر میں منایا جا رہا ہے۔ نیشنل کانفرنس کے حلقہ انچارج بانڈی پورہ ایڈوکیٹ نذیر احمد ملک نے انتظامیہ سے اپیل کی ہے کہ آلوسا سے آشٹنگو تک PMGSY اسکیم کے تحت سڑک کی تعمیر کے لیے حاصل کی گئی زمین کے مالکان کو جلد از جلد معاوضے کی ادائیگی یقینی بنائی جائے۔ ایڈوکیٹ نذیر احمد ملک نے کہا کہ یہ معاملہ 2017 سے التوا میں ہے، جس کی وجہ سے متاثرہ مالکان اراضی مشکلات کا سامنا کر رہے ہیں۔ انہوں نے اس معاملے میں ضلعی انتظامیہ بانڈی پورہ اور صوبائی انتظامیہ کشمیر سے فی الفور کارروائی کی اپیل کی۔ سمن ڈوڈا میں لگ بھگ ایک ہفتے سے صفائی کرمچاری ہڑتال پر ہیں، جس کے نتیجے میں متعلقہ علاقہ جات میں گندگی اور غلاظت کے ڈھیر جمع ہو چکے ہیں اور ہر طرف عفونت پھیلی ہوئی ہے۔ گندگی کے ڈھیر اس قدر جمع ہو چکے ہیں کہ اس کے نتیجے میں آوارہ کتوں اور چوہوں کی تعداد میں نمایاں اضافہ ہوا ہے۔ اس صورتحال کے باعث ڈوڈا کے باشندے یکلخت خوف اور پریشانی کے شکنجے میں گرفتار ہو چکے ہیں۔ ایک رپورٹ کے ساتھ نصیر احمد کھوڑا۔ ضلع ڈوڈا کی سبھی میونسپل کمیٹیوں میں عارضی بنیادوں پر کام کرنے والے صفائی کرمچاریوں کی ہڑتال جاری ہے اور ایک ہفتہ سے جاری اس ہڑتال کی وجہ سے ڈوڈا، بھدرواہ، ٹھاٹھی، گندو بلیس کے قصبہ جات میں ہر طرف سے گندگی کے ڈھیر اور سخت عفونت پھیلی ہوئی ہے۔ ان کرمچاریوں نے گزشتہ برسوں کی طرح اس سال بھی ڈیلی ویجروں کو اپنی مستقلی اجرتوں میں اضافہ اور وقت پر تنخواہیں واہ گزار کرنے کا مطالبہ کیا ہے۔ ان ڈیلی ویجروں نے شہربین کو بتایا کہ گزشتہ کئی برسوں سے عارضی ملازمین نے اپنی مستقلی کا مطالبہ دہرایا ہے اور ہر بار ان کو جھوٹے اور کھوکھلے وعدوں سے ان کو بہلایا گیا ہے، مگر اس بار وہ اپنی ہڑتال تب تک جاری رکھیں گے جب تک نہ ان کے جائز مطالبات کا کوئی سدباب ہوگا۔ عوامی حلقوں نے شہربین کو بتایا کہ اب ان قصبہ جات کی حالت گندگی اور عفونت کی وجہ سے اب گلی کوچوں کی بات ہی نہیں بلکہ بازاروں میں عام لوگوں کے ساتھ ساتھ سکولی بچوں کا چلنا کسی ذہنی کوفت سے کم نہیں، بلکہ جگہ جگہ بڑے بڑے ڈسٹ بن غلاظت سے پر پڑے ہیں، جہاں کے اب کیڑے مکوڑے بڑی تعداد میں موجود ہیں، جو کہ رات کے وقت اب دکانوں کے اندر چلے جاتے ہیں اور خودنوش کی چیزوں کو خراب کر دیتے ہیں، اور جس پر یہاں کے تاجروں و دکانداروں نے کافی شور گل کر کے ضلع انتظامیہ پر برہمی کا اظہار کیا ہے۔ عوامی حلقوں کے احتجاج پر ڈائریکٹر لوکل باڈی جموں نے ان ڈیلی ویجروں کو اس معاملے کے سلسلے میں جموں طلب کیا تھا، مگر ان صفائی کرمچاریوں نے ڈائریکٹر موصوف کے ہڑتال ملتوی کرنے کے فیصلے کو کلی طور مسترد کیا ہے اور ان کا ماننا ہے کہ ہماری ہڑتال تب تک جاری رہے گی جب تک نہ سرکار ان کی دیرینہ مانگ کو ترجیحی بنیادوں پر حل کرے گی۔ ان صفائی کرمچاریوں کے ترجمان نے بتایا کہ لوکل باڈیز ڈائریکٹر نے ہر میونسپل کمیٹی ضلع ڈوڈا سے ڈیلی ویجروں کے وفد کو مسئلے کے حل کے لیے دوبارہ جموں طلب کیا ہے تاکہ ڈائریکٹر کی قیادت میں یہ وفد چیف سیکرٹری سے ملاقات ہو اور ڈیلی ویجروں کے تمام تر مشکلات سے ان کو آگاہ کیا جا سکے۔ سابقہ کونسلر آصف جہاں گتو نے ضلع انتظامیہ پر سخت برہمی کا اظہار کرتے ہوئے ان قصبہ جات میں فوری طور گندگی کے ڈھیروں کو ٹھکانے لگانے اور گلی کوچوں کے ساتھ ساتھ بازاروں و گھروں میں سپرے اور سینیٹائز کرنے کا مطالبہ کیا ہے۔ انہوں نے شہربین کو بتایا کہ اگر اس تعلق سے فوری طور اقدامات نہیں کیے گئے تو بیماریاں پھوٹ پڑنے، خاص کر انفیکشن و دیگر خطرناک بیماریاں پھیلنے کا قوی امکان ہے۔ یہاں یہ بات قابل ذکر ہے کہ ڈیلی ویجرز اب مستقل ملازمین کو صحت و صفائی کے کام کو انجام دینے کے لیے طرح طرح کی رکاوٹیں بھی پیدا کر رہے ہیں اور ہڑتال میں ساتھ دینے کا مطالبہ کر رہے ہیں تاکہ ان کی ہڑتال اور مطالبے میں مزید قوت پیدا ہو۔ ڈوڈا سے نصیر احمد کھوڑا کی رپورٹ آپ نے سنی۔ ادھر جنتا دل یونائٹڈ کے اسٹیٹ سیکرٹری جنرل ڈاکٹر محمد ایوب متو کے مطابق DH پورہ حلقہ انتخاب کے لیے نہایت اہم ہک اسکیم جو جل شکتی محکمے کے ماتحت چل رہی ہے منزگام اور DH پورہ بلاک کے کئی اہم دیہات میں بیکار ہو چکی ہے۔ متاثرہ دیہات میں لسر پورہ، ریگی پورہ، اوول گجر بستی،
बांगोड़ बाला, बांगोड़ पाइन, गलवानपुरा, वारीपुरा और दीगर कई देहात शामिल हैं। डॉक्टर मोहम्मद अयूब मत्तू ने इंतजामिया बिलखुसूस जल शक्ति महकमे के आला अफसरान से अपील की है कि इस स्कीम को फिलफौर मुकम्मल तौर पर फाल बनाया जाए ताकि मुतासरा देहात के लोग राहत का सांस ले सकें। दरअसल कुलगाम से फारूक राथर की इत्तला है कि आज वजीर बराए तालीम, सेहत, तिब्बी तालीम और समाजी बहबूद सकीना यतो ने ददरन नूराबाद में 3 बड़ी वाटर सप्लाई स्कीमों द्रंगबल, वारीपुरा, HM गोरी और CS राथर का इफ्तिताह किया। इत्तलात के मुताबिक ये मंसूबे बेतरतीब 7 करोड़ 42 लाख, 1 करोड़ 71 लाख और 1 करोड़ 22 लाख रुपए की लागत से तामीर किए जा चुके हैं और इनके लिए पानी पीर पंचाल के बर्फानी झीलों से हासिल होता है और इन स्कीमों के चालू होने से आबादी का कसीर हिस्सा मुस्तफीद होगा। समय जनूबी कश्मीर के पुलवामा जिले में गुज़श्ता चंद बरस के दौरान तालीम याफ्ता नौजवानों ने बाइज्जत तौर पर खुद रोजगार कमाने की कई रोशन मिसालें कायम की हैं। वाज़ेह है कि पुलवामा जिले को दूध की पैदावार में इम्तियाज हासिल है। इसी तरह जिले के कई एक नौजवान माही पालन, पोल्ट्री और भेड़ पालन के शोबों में काबिल सताइश काम कर रहे हैं और न सिर्फ अपने लिए बल्कि दीगर सैकड़ों नौजवानों के लिए रोजगार का इंतजाम व इंसराम किए हुए हैं। इस सिलसिले में शब्बीर भट्ट का कहना है कि जिले में भेड़ पालन की सनत तेजी से फरोग पा रही है और अगर मुताल्लिका महकमा अपना भरपूर ताउन निभाए तो इस सनत के वारे न्यारे हो जाएंगे। एक रिपोर्ट के साथ खुद शब्बीर भट्ट। एक ऐसे वक्त में जबकि सरकार बेरोजगार नौजवानों को खुद रोजगार यूनिट्स खोलने और पैरों पर खड़ा होने की तरफ माइल कर रही है, जनूबी कश्मीर के पुलवामा जिले में भेड़ पालन सनत का दायरा बढ़ जाने से जहां न सिर्फ रोजगार के वसाइल पैदा हो रहे हैं बल्कि उससे जिला की इक़्तिसादियात में भी बेहतरी दर्ज की जा रही है। जिले में चूंकि खूबसूरत चरागाहें जिनमें नागा बेरन, छुमनाई, तारसर, बिलाड़ी आंगन, सरायबंद, हुबिल पथरी, चिड़क, संगरवनी, चहरोट, थमरी, नमलन और दीगर चरागाहें काबिल जिक्र है, मौजूद होने से भेड़ पालन के इम्कानात बहुत ही अच्छे हैं और यही वजह है कि जिला भर में फिलवक्त 7 से 8 हजार कुंबे भेड़ पालन सनत से बराह रास्त वाबस्ता है। क्योंकि सरकार की मुख्तलिफ स्कीमों जैसे कि ICDS, NLM और HADP की वजह से मजीद लोग अब भेड़ पालन सनत से वाबस्ता हो रहे हैं। ताहम इस सनत को मजीद फरोग देने के लिए इकदाम वक्त का तकाजा है और खाना बदोश अफराद के साथ साथ जिला भर की चौपान कम्युनिटी जो इस सनत में रीढ़ की हड्डी तस्वर की जाती है कि बहुत सारे मसाइल का इजाला अब तक नहीं किया गया है, जिसकी वजह से इस सनत से वाबस्ता लोग मायूसी के शिकार हो रहे हैं। क्योंकि चरागाहों में मवेशियों के लिए बेहतर तबी सहूलियात, सोलर लाइट्स और टेंट्स की आदमी दस्तियाबी से जहां ये लोग परेशानियों में मुब्तला हो रहे हैं, वहीं बादल फटने जैसे कुदरती आफात की सूरत में इंश्योरेंस और दीगर चीजों की तरफ भी तवज्जो देने की जरूरत है। ताहम महकमे शीप हस्बेंड्री के मुताबिक जिला पुलवामा में भेड़ पालन की सनत तरक्की की राह पर गामजन है। डिस्ट्रिक्ट शीप हस्बेंड्री अफसर पुलवामा डॉक्टर मोहम्मद अशरफ ने आज शाम शहरबीन को बताया कि जिला भर में इस वक्त 2 लाख से जायद भेड़ मौजूद है और 7,500 कुंबे इस सनत के साथ वाबस्ता हैं। ताहम उन्होंने एतराफ किया कि जिला भर में सालाना हजारों क्विंटल गोश्त अब भी बैरूनी रियासत से खरीदना पड़ता है और अब महकमा मजीद इकदाम करके आमदन और खपत के इस फर्क को कम करना चाहता है। डॉक्टर मोहम्मद अशरफ ने नौजवानों से अपील की कि वो आगे आकर महकमा की स्कीमों से फायदा हासिल करें। पुलवामा जिले से शबीर भट्ट की रिपोर्ट आपने सुनी। इधर बारामुल्ला से करामत कयूम की इत्तला है कि आज SDRF बारामुल्ला की तरफ से उस 15 साल लड़के शुएब रसूल की लाश निंगली नाले से बरामद की गई जो वागूरा बारामुल्ला के पास नहाने के दौरान निंगली नाले में गरकाब हुआ था। और प्रोग्राम के आखिर में ये खबर जो कि गालिबन आप तक पहले पहुंची होगी कि सोमवार से यानी 14 जुलाई से वादी के स्कूलों में औकात कार तब्दील हो चुके हैं। म्यूनिसिपल हुदूद के अंदर आने वाले स्कूलों में औकात कार 8:30 बजे से लेकर दिन के 2:30 बजे तक होंगे, जबकि म्यूनिसिपल हुदूद से बाहर के स्कूलों में औकात कार सुबह 9 बजे से लेकर दोपहर 3 बजे तक होंगी। इसके साथ ही शहरबीन का वक्त अब खत्म हो जाता है। प्रोग्राम के मेजबान और